राम राम, जय जोहार संगवारी हो, मैं हूँ आप मन के दोस्त आरके। और आज के जो नवा वीडियो है ओकर टॉपिक है हमर पास ये। तो ये जो का हरे, ये ला जो है छत्तीसगढ़ के लगभग पूरा सब आदमी मन जानथे कि ये का हरे। तो आज के जो टॉपिक है वो एकरे ऊपर है कि आखिर ये का हरे। तो ये हरे हंसिया। तो ये जो हंसिया है वो लगभग छत्तीसगढ़ में पूरा सबो जगह में उपयोग करे जाथे। तो एकर जो है चाकू के जगह में उपयोग होथे। लगभग ग्रामीण इलाका मन में जो है एकर उपयोग पूरा पूरा सबो जगह होथे। शहरी इलाका मन में एकर जो उपयोग है वो बहुत कम होथे। यहाँ तक कि नींबू काटे से लेकर के जो है बड़े सब्जी कद्दू काटे तक के एकर उपयोग जो ग्रामीण इलाका मन में पूरा पूरा होथे। सिटी इलाका मन में एकर उपयोग बहुत ना के बराबर ही होथे। संगवारी हो, ये हरे हंसिया। हंसिया में जो है, जो हंसिया जो है उपयोग में आवत रथे लगातार, वो जो है पूरा यहाँ चमकत रथे, जो किनारा किनारा है वो पूरा चमकत रथे। तो फिलहाल जो ये हंसिया मन जो है अभी माढ़े रहिसे घर में, तो एला मैं निकाले हूँ। और हमर पास यहाँ पर दो प्रकार के हंसिया है भाई। तो ये जो हंसिया है एक उन्नत हंसिया कहलाथे। एमे जो है दांता दांता टाइप के जो है एमे जो दांत रथे एकर, ठीक है, टीथ बोल सकते हैं एला। तो ये रथे एमे। और ये जो है सिर्फ कुछ फसल वगैरह काटे बर, कुछ चीज़ मन ला, और दूसरा चीज़ मन ला काटे बर, जो फसल टाइप वाला चीज़ रथे ना, पेड़ पौधा टाइप वाला, ओ मन ला काटे बर ये उपयोग में आथे। एमे जो है हमन ह सब्जी कटिंग नहीं कर सकन, काबर कि एमे दांता है तो फिर वो सब्जी मन ह एमे पकड़ में आ जाथे, तो एमे अच्छा से काटत नहीं बने। तो ये जो है ये उन्नत हंसिया हरे, एमे कटिंग हो जाथे, एला धार करे के ज़्यादा जरूरत नहीं पड़े। तो ये जो है काटत काटत जो है अपन अपन धार हो जाथे। तो ये है उन्नत हंसिया। और ये जो है नॉर्मल हंसिया, जो कि पहली से, बहुत पहली से जो है चलत आत हे भाई। ये जो हंसिया है वो बनथे, मशीन में बनथे यह, है ना। तो एला मशीन में बनाए जाथे उन्नत हंसिया ला। और ये वाले जो हंसिया आप मन देखत हो, ये वाले जो है नॉर्मल जो गांव में जो लोहार कारीगर रथे, वो ये हंसिया ला बनाथे। कोई भी लोहा आप मन दुहू तो ओला जो है वो गरम करके अपन भट्टी में पीट पीट के ये जो हंसिया ला वो मन बनाथे। ओकर बाद जो है ये लकड़ी के बेंट है, तो ये लकड़ी के बेंट अलग से लगाए जाथे। लोहा के जो है ओला पीट पीट के भट्टी में बनाए जाथे, वो पीट पीट के धार भी करे जाथे वैसे ही। वैसे तो ये हंसिया के उपयोग जो है 12 महीना होथे, सब्जी काटे बर घर में होथे, लेकिन जो छत्तीसगढ़ में जो है धान के खेती सबसे ज़्यादा होथे, तो यही दिन में जो है धान के फसल ला कटाई करे बर यही हंसिया के जो उपयोग सबसे ज़्यादा यही दिन में करथे। तो बनिहारिन मन जो है जाथे खेत में, वो हंसिया में धान ला लूथे। जैसे कि बढ़ई मन कुछ चीज़ बनाथे तो ओला चिकना करे बर जो है रेंदा के उपयोग करथे। तो रेंदा जो है हर घर में मौजूद नहीं रहा, तो घर मन में कुछ चीज़ ला चिकना करना रथे लकड़ी के, तो वहाँ भी जो हंसिया से जो ओला छील छील के, घिस के जो है चिकना करे जाथे। जैसे कि आप मन जो है एक ठो वीडियो में देखो धनुष बाण वाला, ओमे हमन जो है बांस ला थोड़ा चिकना करे बर हंसिया से ही करे हवन। ओकर बाद में जो है ओला रेती से घिसे हवन, जो पेपर, सैंड पेपर होथे ओकर से घिसे, लेकिन ओकर से पहले हमन ह हंसिया के ही उपयोग करे हन। तो ज़्यादातर उपयोग छत्तीसगढ़ में कुछ चीज़ ला काटना है, तोड़ना है, मतलब काटना है, कुछ कटिंग वटिंग करना है, तो चाकू के बजाय जो है ग्रामीण इलाका मन में हंसिया के उपयोग ज़्यादा करे जाथे। चाकू से जो हाथ वगैरह ज़्यादा कट जाथे, लेकिन हंसिया से थोड़ा एहू में खतरा रथे। खतरा तो हर औजार में रथे, लेकिन एमे जो है कम खतरा। संगवारी हो, हफ्ता में जो है एक वीडियो इसने छोटे से रही, जेमे जो है छत्तीसगढ़ के संस्कृति, खेल कूद और औजार मन के बारे में, यहाँ के यंत्र मन के बारे में जो है मैं आप मन ला बताहूँ, छोटे छोटे जानकारी देवत जाहूँ। तो जितना जानकारी मोर पास रही उतना जानकारी मैं आप मन से साझा करे के कोशिश करूँ। मैं भी जो है जानकारी जुटाए के कोशिश करके आप मन से शेयर करूँ। तो आज के वीडियो में हमारे पास जो है टॉपिक रहिसे हंसिया के ऊपर। तो आज के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट बॉक्स में कमेंट करके बताना है। और चैनल में नवा हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो। आज के वीडियो में अतके कनक, फिर मिलबो नवे वीडियो में नया टॉपिक के साथ में। तब तक बर विदा दो आप मन के संगवारी ला। राम राम, जय जोहार।